जी। जय। सुंदर। देवता मन आके शिव जी ल देखिन ते तो, हाँ, जकहा बुता सही दिखत गा। ओतकी जुवार विष्णु जी आगे, विष्णु जी कथे, "का होगे?" कथे, "देख ना महाराज, जेकर बरात जाबो ते जकहा बुता सही दिखथे, तुमन बने पहिरे हो ना, हाँ, अलग रहो, छोड़ो जकहा बुता हे ते।" शिव जी सुंदर, शिव जी कथे, "हव भैया, हमन जकहा बुता हन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हो।" किस प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन लाइक ला हम बलाबो। तब भूत प्रेत मन ला आवाज लगाए लग गे। कहूँ मुखहीन विपुल मुख काहू, काकरो मुंह नहीं है, काकरो मुंहच मुंह, काकरो हाथ नहीं है, काकरो हाथेच हाथ, काकरो गोड़ नहीं है, काकरो गोड़ेच गोड़, काकरो मुंह आघू डहर, त काकरो मुंह पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेटाय रहिस होही। भूत प्रेत मन कथे, "चलो रे, शिव जी के बरात जाबो," किहिन अपन लाइक बाजा, मइनसे मुड़ी तबला काठा, टड़ानांग टिड़िनिंग, अलग अलग स्वर के। मइनसे मुड़ी तबला काठा, माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रस, ठर्रस, ठेस। अउ हाथ के हाड़ा, अउ माड़ी के हाड़ा के चिकारा, हथौरी अउ कोहनी के जात ले लंबा हाड़ा, माड़ी अउ घुटवा के जात ले लंबा हाड़ा, एकर चिकारा बना हे। चेको रे को रेत, अउ टूट जाही त कथे, "बरात जाबो, तिहिचे कोड़बो।" सब गांव तो मसान गड्ढा हे कि। चले लग गे दादा भूत प्रेत मन। भूत प्रेत मन आगे, भूत प्रेत ला देखिस देवता मन कहे लगिस, "यहू मन बरात जाही यार," कथे, "नेवते दे दादा शंकर जी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूत प्रेत मन कथे, "भोलेनाथ, हमन ला भुला गे रहे गा।" कथे, "कइसे भुलाहूं जी? तुंहर मन के मैं अध्यक्ष हंव, तेहा," किहिस। भूत प्रेत के राजा हे शंकर जी। हाँ, चलो बराती की। देवता मन कथे, "ये मन जाही ते देखनी पड़ जाही भैया।" नारद ल कथे, "ए नारद, कइसे? जा कहि देबे, भले नेवत डारे हे, लेकिन बरात नइ लेगन ए मन।" नारद आगे, "महाराज, भले मन ल नेवत डारे हे, लेकिन बरात नइ लेगन," कहाथे। भूत प्रेत मन कथे, "बरात नइ लेगन, काबर नेवते हे यार? हमन अपन मसान गड्ढा म सुते रहितेन," कहाथे। शिव जी कथे, "मैं कहत हंव, त ओमन कहाथे, तुमन चुपे नइ रहव।" शिव जी कथे, "अरे तुमन अतिथि हो, त अइसने यहू अतिथि रे भाई। अब मैं कते ल नहीं कहूं, त जहीच गा ए मन।" कथे, "हव, त एक काम करबो, हमन देवता मन अघवा के जाबो।" शिव जी कथे, "ले अघवा के जाव, बालूसाय खात रहो।" अब ते ह कथे, "मैं इंकरे मन सन हंव," कि त दूल्हा जेकर सन रही, तेला त बराती कबे, ते अघवा के कतको जा, कुकुर नइ पूछे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन अघवा के चल दिन गा, इंद्र आघू म रहय, अउ गांव के मन आइन गा, दूल्हा ला देखे नइ रहय। आघू म इंद्र रहय, इंद्र ल देखिन नहीं, इंद्र ल देखिन तब कहे लगिन, "बड़ सुंदर बराती आहे, इच होही बहिनी दूल्हा," कहाथे। अब इंद्र ल पांव परिन, "प्रणाम महाराज, तिही दूल्हा अस गा?" कथे, "ए, सोच समझ के बात करो," किहिस। "त ते नइ होस दूल्हा?" त कहा, "हाँ, त काय?" कथे, "मैं दूल्हा के नौकर हंव," कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन कथे, "हे भगवान, जब दूल्हा के नौकर अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर।" तब बीच में विष्णु जी रहय। विष्णु जी ल देखिन, कथे, "ए नौकर हंव," कथे, "बहिनी, त उहिच होही दूल्हा।" ओला जाके पांव परिन, "प्रणाम महाराज," कथे, "खुशी रह। ते कोन अस गा?" आघू के दूल्हा के नौकर हंव कि, "अउ ते कोन अस?" विष्णु जी कथे, "दूल्हा के दोस्त हंव, का समझथस?" विष्णु जी कथे, "दूल्हा के दोस्त।" गांव के मन कथे, "हे भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर होही।" त सबले पाछू म ब्रह्मा रहय, चार मुड़िया, चार ठन मुड़ी हाथ वाला, ओला पांव परिन, "प्रणाम बबा," कथे, "खुशी रह। आघू के दूल्हा के नौकर हंव कि, बीच के दूल्हा के दोस्त हंव," कथे, "अब ते कोन अस?" ब्रह्मा फंस गे गा, "मैं दोस्त हंव कहूं, दाढ़ी पाक गे, नइ फबे। तब कइसे कहंव?" कथे, "आघू के दूल्हा के नौकर हे, बीच के दूल्हा के दोस्त हे, अब ते कोन अस?" किहिस नहीं, "मैं दूल्हा के ददा हंव," कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जगत पिता हे ना, ओला अधिकार हे कहे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव मन कथे, "दूल्हा के ददा अतक सुंदर," त ओ पोथी पुरान धरे रहय। त दूल्हा के ददा त एला कार धरे हे कथे, "हम साकोचार पढ़बोन जी," किहिस। अउ कथे, "पंडित ला देत रहो।" खुश होगे गांव के मन, "दूल्हा अतक सुंदर होही बहिनी, ये तो नौकर मन लकलकात हे।" ओतकी जुवार भूत प्रेत मन बाजा बजात एमन पेलिन गा, ओ तो देवता मन सन नइ पटत रहय का। अच्छा बजाव रे, उंकर बाजा दब जाय। एती देवता मन शुरू करिन, "धिती ना ना, धिती ना" कहा। अउ एती कर शुरू होइस दादा भूत प्रेत मन के बाजा ल हराव। तागा, हे नी? टड़नंग, टिड़िनिंग, टर्रस, टर्रस, टेको, टेको, रे। देवता मन कथे, "ये का बाजा हे भैया?" कथे, "हाड़ा वाला बाजा हे।" टड़नंग, टिड़िनिंग, टर्रस, टर्रस, चेको, रेको। रेते गा वो सुर मूल ल नइ जाने ओमन। अब ये मन बजात हे, "धिती ना ना, तोर कहाँ के ना धिती ना हो?" वो तो हाड़ा वाला चलत हे, फूट जाही, फूट जाही, देखे जाही। भूत प्रेत मन कर देवता मन हार गे गा। शिव जी कथे, "अउ ठेसो रे कस के," कि हमरो बराती कोई कम थोरे हे। गांव के मन बराती मन आगे के जइसे देखिन, दौड़त रहय गा। हाँ, देवता मन कथे, "हाँ, हाँ, जा, तोर बबा मन आए तेल देखहू।" देवता मन ला देखे ल भाई ना, भूत मन ला देखे, जे देखे ते पल्ला भागे, भड़ंग ले कपाट ला दे। घर के मन कहत, "दिन मान कपाट देवे।" जे जियत रही तो बराती ल परघही वो कहय। लइका मन तो गोड़ा तरी खुसरे रहय। "आन रे," कथे, "नी आन। हमर गाँव के मंडी बाँचन तइसे लागथे वो," कहत। घरो घर कपाट लग गे, कोनो सरबत पियइया, न कोनो दरी जठइया गा। देवता मन कथे, "एकरे सेती हमन एमन ल नी लानन केहेन जी।" ओतका जुवार ले सब पाँव परत इन पूछत रिहिन, ये मन आइन ते हमन ल कुकुर नी पूछत हे कहा। नारद हिमांचल ल कथे, "हिमांचल, देवों म देव महादेव दूल्हा बने हे, सब देवता अतिथि आहे, त स्वागत कर, इसने कोनो बराती लानही महाराज, मर जाए के लइक। अरे कोनो ल लाने वो अतिथि, चलो स्वागत करो।"